का हो फिर कहाँ जाता रू? अब कौना जिला में जाके मिलबो? हटा होने। प्रेजेंटेड बाय 45 म्यूजिक। मिक्स बाय भोला भुट्टा। बल्ले के लइकन से बात करेलो, बक्सर में आके मुलाकात करेलो। हेलो ये करे जा का बल्ले के लइकन से बात करेलो, बक्सर में आके मुलाकात करेलो। उसे का गोरी सोभनी के अलग अलग टेस्ट लागेला। कोई गो जिला के बानी लइका पटोले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। अरे कोई गो जिला के बानी लइका पटैले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। अच्छा आरा जिला वाला बेस्ट लागेला। बेस्ट लागेला। पटना में रोज घटना होई हमारे खाती जरूर हो। लूट जाए दो चढ़ल जवानी, अच्छा। मजा दे दो भरपूर हो। सुना था ना? हटा होने। अरे पटना में रोज घटना होई हमारे खाती जरूर हो। लूट जाए दो चढ़ल जवानी, मजा दे दो भरपूर हो। तोर चढ़ल जवानी कॉपी पेस्ट लागेला, पेस्ट लागेला। कोई गो जिला के बानी लइका पटैले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। अरे कोई गो जिला के बानी लइका पटैले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। बेस्ट लागेला। आरा जिला वाला बेस्ट लागेला। बेस्ट लागेला। गोरखपुर देवरिया औरी हार गइल ससराम हो। फेरा में रहबू अभिषेक के तो हो जइबू बदनाम हो। अच्छा तो तू का चाहता? गोरखपुर देवरिया औरी हार गइल ससराम हो। फेरा में रहबू मुकेश के तो हो जइबू बदनाम हो। तोरा चक्कर में बुझ टाइम बेस्ट लागेला। अच्छा। बेस्ट लागेला। समझदार बारा। कोई गो जिला के बानी लइका पटैले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। अरे कोई गो जिला के बानी लइका पटैले बाकी आरा जिला वाला बेस्ट लागेला। तोहरो ठीके लागता हो।